विश्वविद् विश्वजित्कर्ता विश्वात्मा विश्वतोमुख विश्वेश्वरो विश्वयोनिर् नियतात्मा जितेन्द्रिय कालाश्रयः कालकर्ता कालः कालनाशन महायोगी महासिद्धिर् महात्मा सुमहाबल प्रभुर्विभुर्भूतनाथो भूतात्मा भुवनेश्वरः भूतभव्यो भावितात्मा भूतान्तःकरणं शिवः शरण्यः कमलानन्दो नन्दनो नन्दवर्धन वरेण्यो वरदो योगी सुसंयुक्तः प्रकाशकः प्राप्तयानः परप्राणः भूतात्मा प्रियतः प्रिय नयः सहस्रवात्साधुर् दिव्यकुण्डलमण्डितः अव्यङ्गधारि धीरात्मा सविता वायुवाहन समाहितमतिर्दाता विधाता कृतमङ्गलः प्रपन्ने कल्पपादुद्र सुमना धर्मवत्सल समायुक्तो विमुक्तात्मा कृतात्मा कृतिनाम्बरः अविचिन्त्य वपुश्रेष्ठो महायोगी महेश्वर कान्तः कामानिरादित्यो नियतात्मा निराकुलः सप्त सप्तिरचिन्त्यात्मा महाकारुणिकोत्तम सञ्जीवनो जीवनाथो जयो जीवो जगत्पति अयुक्तो विश्वनिलयः संविभागे वृषध्वज वृषाकपिः कल्पकर्ता कल्पान्तकरणो रविः एकचक्ररथो मौनी सुरतो रथिनाम्बरः सक्रोधनो रश्मिमाली तेजो राशिर्विभावसो दिव्यकृद्दिमिकृद्देवो देवदेवो दिवस्पतिः दीननाथो हरो होता दिव्यबाहुर्दिवाकरः यज्ञो यज्ञपतिः पूषा स्वर्णरेखा परावर परापरज्ञस्तरणि अंशुमाले मनोहर प्राज्ञपतिः सूर्य सविता विष्णुरंशुमान् सदा गतिर्गन्धवहो विहितो विधिराशुगः पतङ्गः पतगस्थाणु विहङ्गो विहगोवर हर्यश्वो हरिताश्वश्च हरितश्वो जगत्प्रियः त्र्यम्बकः सर्वदमनो भावितात्मा विशगवर आलोककृल्लोकनाथो लोकालोकनमस्कृतः कालः कल्पान्तको वह्नि प्रपनः सम्प्रतापन विलोचनो विरूपाक्षः सहस्राक्षः पुरन्दरः सहस्ररश्मिमिहिरो विविधाम्बरभूषण खगप्रतर्दनो धन्यो अयगो वाग्विशारद श्रीमान् शिशिरो वाग्मी श्रीपति श्रीनिकेतन श्रीकण्ठ श्रीधर श्रीमान् श्रीनिवासो वसोप्रदा कामचारी महामायो महोग्रो विदितामय तीर्थक्रियावान् सुनयो विभक्तो भक्तवत्सला कीर्तिकरो नित्यः कुण्डलीकवचीरथि हिरण्यरेखः सप्ताश्व प्रयतात्मा परन्तपः बुद्धिमानमरश्रेष्ठो भोजिष्णुपाकशासन समुद्रो धनदोधाता मान्धाता कश्मलापः तमोग्नोध्वान्तहावन्निर् भूतान्तकरणो गुह पशुमान् प्रियतानन्दो भूतेशः श्रीमताम्बर नित्योदितो नित्यरथ सुरेशः सुरपूजित अजितो विजितो जेता जङ्गमस्तावरात्मकः जीवानन्दो नित्यगामी विजेता विजयप्रद पर्जन्योऽग्निस्थितिस्थेय स्थविरोऽर्थ निरञ्जन
रथोधनुरथारूढ सर्वलोकप्रकाशक ध्रुवो मेषी महावीर्यो हंसः संसारतारक सृष्टिकर्ता क्रियाहेतुर्मार्तण्डो मरुताम्पति मरुत्वान्वहनस्त्वष्टा भगो भर्गोर्यमा कपिः वरुणेशो जगन्नाथ कृतकृत्यः सुलोचन विवस्वान् भानुमान् कार्य कारणस्तेजसान्निधि असङ्गामि तिग्मांशु धर्मांशुर्दीप्तिदीप्ति सहस्रदीप्ति पद्म सहस्रांशुर्दिवाकरः गभस्तिमान् दीप्तिमान् शक्ति मणिकुलद्युति भास्करः सुरकार्यज्ञ सर्वज्ञस्तीक्ष्णदीप्तिः सुरज्येष्ठ सुरपति बहुज्ञो वचसाम्पति तेजो निधिर्बृहत्तेजा बृहत्केते बृहस्पतिः अहिमानोर्जितो धीमान् नामुक्तः कीर्तिवर्धन महावैद्यो गणपतिर्धनेशो गणनायकः तीव्रः प्रतापनस्तापि तापनो विश्वतापनः कार्तस्वरो ऋषिकेश पद्मानन्दोऽतिनन्दितः पद्मनाभो मृताहार स्थितिमान् केतुमान्नभः धनाद्यन्तोऽच्युतो विश्वो विश्वामित्रो भृणिर्विराट् अमुक्तकवचो वाग्मी कञ्चुकी विश्वभावन अनिमित्तगतिः श्रेष्ठ शरण्यः सर्वतोमुख निगाही वेणुरसः समायुक्तः समाक्रतुः धर्मकेतुर्धर्मरतिः संहर्ता संयमो यमः प्रणतार्तिहरो वायु सिद्धकार्यो जनेश्वरः प्रभो विगाहनः सत्य सवितात्मा मनोहर हारी हरिर्हरो वायु ऋतुः कालानलच्युतिः सुखसेव्यो महातेजा जगतामेककारणम् महेन्द्रो विष्णुतः स्तोत्रम् स्तुतिहेतो प्रभाकरः सहस्रकर आयुष्मान् रोगदः सुखदः सुखी व्याधिहा सुखदः सौख्यम् कल्याणम् कलकाम्बरः आरोग्यकारणम् सिद्धिर् सिद्धिर्वृद्धि बृहस्पतिः हिरण्यरेता आरोग्यम् विद्वान् रत्नो बुधो महान् प्राणवान् धृतिमान् धर्मो धर्मकर्ता रुचिप्रदः सर्वप्रियः सर्वसः सर्वशत्रुविनाशनः प्रांशुर्विद्योतनो द्योतः सहस्रकिरणकृति केयूरीभूषणोद्भासि भासितो भासनो नलः शरण्यार्तिहरो होता अद्योतः खगसप्तमा सर्वद्योतो भवोद्योतः सर्वद्युतिकरो मतः कल्याणः कल्याणकरः कल्यः कल्यकरः कवि कल्याणकृत्कल्यवपुः सर्वकल्याणभाजनम् शान्तिप्रियः प्रसन्नात्मा प्रशान्तः प्रशमप्रियः उदारकर्मा सुनयः सुवर्चावर्चसोज्ज्वलः वर्चस्वी वर्चसामीशस्त्रैलोकेशो वशानुगः तेजस्वी सुयशाश्वर्ष्मि वर्णाध्यक्षो बलिप्रियः यशस्वी तेजोनिलय तेजस्वी प्रकृतिस्थितः आकाशगः शीघ्रगति आशुभो गतिमान् खगः गोपतिर्ग्रहदेवेषु गोमानेकः प्रभञ्जनः जनिता प्रजनो जीवो दीपः सर्वप्रकाशकः सर्वसाक्षी योगनित्यो नवस्वानसुरान्तकः दक्षोघ्नो विघ्नशमनः किरीटी सुमनः प्रियः मरीचिमाली सुमतिः कृताभिख्यविशेषकः शिष्टाचार शुभाचार स्वचाराचार
तत्परः मन्दारो मातरो वेणु क्षुधा भस्मापतिर्गुरु सुविशिष्टो विशिष्टात्मा विधेयो ज्ञानशोभन महाश्वेतप्रियो ज्ञेय सामगो मोक्षदायक सर्ववेदप्रगीतात्मा सर्ववेदलयो महान् वेदमूर्तिश्चतुर्वेदो वेदभृद्वेदपारग क्रियावानसितो जिष्णुर्वरीयांशुर्वरप्रदः व्रतचारी व्रतधरो लोकबन्धुरलङ्कृत अलङ्कारोऽक्षरो वेद्यो विद्यावान् विदिताशय आकारो भूषणो भूषो भूष्णुर्भुवनपूजितः चक्रपाणिर्ध्वजधर सुरेशो लोकवत्सल वाग्मिपतिर्महाबाहो प्रकृतिर्विकृतिर्गुण अन्धकारः महाश्रेष्ठो युगावर्तो युगावित् अप्रमेय सदा योगी निरहङ्कार ईश्वर शुभप्रद शुभशास्ता शुभकर्मा शुभप्रद सत्यवान् श्रुतिमानुच्चै नकारो वृत्तिदो नलः बलदो बन्धुर्मतिमान् बलिनाम्बरः अनङ्गो नागराजेन्द्र अग्नयो निर्गणेश्वर संवत्सर ऋतुर्नेता कालचक्रप्रवर्तक पद्मेक्षणः पद्मयोनि प्रभावानमरप्रभु सुमूर्ति सुमति सोमो गोविन्दो जगदादिज पीतवासा कृष्णवासा दिग्वासास्त्विन्द्रियातिग पतीन्द्रयोनेकरूप स्कन्दः परपुरञ्जय शक्तिमान् जलधृग्भास्वा मोक्षहेतुर्योनिज सर्वदर्शी जितादर्शो दुःस्वप्नाशुभनाशन मङ्गल्यकर्ता तरणि वेगवान् कश्मलापः स्पष्टाक्षरो महामन्त्रो विशाखो यजनप्रिय विश्वकर्मा महाशक्तिर्युतिरीशो विहङ्गम विचक्षणो दक्ष इन्द्र प्रत्युषप्रियदर्शन अखिन्नो वेदनिलयो वेदविदिताशय प्रभाकरो जितरिपु सुजनो ऋणसारथि पुनाशी सुरतस्कन्दो महितो भिमतो गुरु ग्रहराजो ग्रहपतिर् ग्रहनक्षत्रमण्डल भास्कर सततानन्दो नन्दनो नरवाहन मङ्गल्यचारुचरितम् शीर्णः सर्वव्रतो व्रती चतुर्मुख पद्ममाली भूतात्मा प्रणतार्तिः अकिञ्चन सतामीशो निर्गुणो गुणवाञ्छुचित् सम्पूर्णपुण्डरीकाक्षो विधेयो योगतत्पर सहस्रांशु प्रतुमति सर्वज्ञ सुमति सुवा सुवाहनो माल्यदामा कृताहारो हरिप्रिय ब्रह्मा प्रतिष्ठा प्रथिता प्रयतात्मा स्थिरात्मक शतबिन्दु शतमुखो गरीयाननलप्रभ वीरो महत्तरो विप्र पुराणपुरुषोत्तम विद्याराजाधिराजो हि विद्यावान् भूतिदः स्थितः अनिर्देशवपु श्रीमान् विपाप्मा बहुमङ्गलः स्वस्थितः स्वरथः स्वर्णो मोक्षदो बलिकेतनः निर्द्वन्द्वो द्वन्द्वः स्वर्ग सर्वगः सम्प्रकाशक दयालु सूक्ष्मधी शान्ति क्षेमा क्षेमस्थितिप्रिय भूधरो भूपतिर्वक्ता पवित्रात्मा त्रिलोचन महावराह प्रियकृत् दाता भोक्ता भयप्रद चक्रवर्ती हृदकर सम्पूर्णोऽथ महेश्वर
चतुर्वेदधरो चिन्त्यो विनिन्द्यो विविधाशन विचित्ररथ एकाकी सप्तसप्तिः परापरः सर्वोदधिस्थितिकरः स्थितिस्थेयस्थितिप्रियः निष्कलः पुष्कलो विभुर्वसुमान् वासवप्रियः वसुमान् वासवस्वामी वसुधामा वसुप्रदः बलवान् ज्ञानवास्तत्त्वम् ओङ्कारस्त्रिषु संस्थितः सङ्कल्पयो निर्दिनकृत् भगवान् कारणापः नीलकण्ठो धनाध्यक्ष चतुर्वेदप्रियं वद वषट्कारो दाता होता स्वाहाकारो हुताहुति जनार्दनो जनानन्दो नरो नारायणो बुध सन्देहनाशनो वायुर्धन्वी सुरनमस्कृतः विग्रही विमलो बिन्दुर्विशोको विमलद्युतिः द्युतिमान् द्योतनो विद्युत् विद्यावान् विदितो बलि धर्मदो हिमदो हास कृष्णवर्त्मा सुताजितः सावित्री भावितो राजा विश्वामित्रो भृणिर्विराट् सप्ताति सप्तसुरगः सप्तलोकनमस्कृतः सम्पूर्णोऽथ जगन्नाथ सुमना शोभनप्रियः सर्वात्मा सर्वकृत्सृष्टि सप्तिमान् सप्तमी प्रियः सुमेधा मेधिको मेधो मेधावी मधुसूदन अंगिरः पतिः कालज्ञो धूमकेतुः सुकेतन सुखी सुखप्रदः सौख्य कान्तिः कान्तिप्रियो मुनिः सन्तापनः सन्तपनः आतपस्तपसाम्पतिः उमापतिः सहस्रांशु प्रियकारी प्रियङ्करः प्रीतिर्विमन्युरम्भोतः कञ्जनो जगतां पतिः जगत्पिता पीतमनः सर्वः खर्वो उभोचलः सर्वभो जगदानन्दो जगन्नेतासुरादिः श्रेयश्रेयस्करो जाया महानुत्तम उद्भव उत्तमो मेरुमेयोत धरणो धरणीधरः धराध्यक्षोद्धर्मराजो धर्माधर्मप्रवर्तकः रथाध्यक्षो रथगतिः तरुणस्तनितो नलः उत्तरोऽनुत्तरस्तापि अवाक्पतिरपाम्पतिः पुण्यसङ्कीर्तन पुण्यो हेतुर्लोकत्रयाश्रयः स्वर्भानुर्विगतानन्दो विशिष्टोत्कृष्टकर्मकृत् व्याधिप्रणाशनक्षेम शूरः सर्वचिताम्बरः एकरथो रथाधीश पिता सनैश्चरस्य हि वैवस्वतः गुरुर्मृत्यो धर्मनित्यो महाव्रत प्रलम्बहारसञ्चारी प्रद्योतोद्योत्थितानल सन्तापरत्परो मन्त्रो मन्त्रमूर्ते महाबल श्रेष्ठात्मा सुप्रियः शम्भुर्वरुतामीश्वरेश्वर संसारगतिविच्छेता संसाराणवतारकः सप्तजिह्वसहस्रार्ची रत्नगर्भो पराजितः कर्मकेतुर्मेयात्मा धर्माधर्मवरप्रदः लोकसाक्षी लोकगुरु लोकेशश्चण्डवाहन धर्मयूपो यूपवृक्षो धनुष्पाणिरधनुर्धर पिनाकदुं महोत्साहो महामायो महाशन वीरः शक्तिमतां श्रेष्ठ सर्वशस्त्रभृताम्बर ज्ञानगम्यो दुराराध्यो मोहिताङ्गो विवर्धन खगोन्धो धर्मदो नित्यो धर्मकृच्चित्रविक्रम भगवानात्मवान् मन्त्र अक्षरो नीललोहित एकोनेकस्त्रयीकाल सविता समितिञ्जय
शारम् धन्वानलो भीम सर्वप्रहरणायुध सुकर्मा परमेष्टि च नागपालेऽर्ति विस्थित वदान्यो वासुकिर्वैद्य आत्रेयोऽथ पराक्रम द्वापर परमोदार परमो ब्रह्मचर्यवान् उदिच्य वेषो मुकुटि पद्महस्तो हिमांशुकृत् स्थितः प्रसन्नवदन पद्मोदरनिभानन सायं दिवा दिव्यवपु अनिर्देशो महालय महारथो महानीश शेषः सत्वरजस्तमः कृतार्थपत्रप्रतिमो विमर्शी निर्णयस्थितः अहिंसक शुद्धमते अद्वितीयो विवर्धन सर्वदो धनदो मोक्षो विहारी बहुदायक चारुरात्रि हरो नाथो भगवान् सर्वगोव्यय मनोहर वपुशुभ्र शोभन सुप्रभावन सुप्रभाव सुप्रताप सुनेत्रो दिग्विदिक्पतिः राज्ञी प्रियः शब्दकरो ग्रहेशस्तिमिरापः सैहिकेयविपुरदेवो वरदो वरनायकः चतुर्भुजो महायोगी योगीश्वरपतिस्तथा एतत् सर्वमाख्यातम् यन्मां त्वं परिपृच्छसि नाम्नां सहस्रं सवितु पराशर्यो यदाहमे धन्यं यशस्वमायुष्यम् दुःखदुःस्वप्ननाशनम् बन्धमोक्षकरं चैव दानोर्नामानुकीर्तनात् यस्तिदं शृणुयात् नित्यं पठेद्वा प्रयतो नरः अक्षयं स्वर्गमम्बाजं भवेत् तस्योपसादितम् नृपाग्नितस्करभयं व्याधितो न भयं भवेत् विजयी च भवेत् नित्यम् आश्रयं परमाप्नुयात् कीर्तिमान् सुभगो विद्वान् सत्सुखी प्रियदर्शन जीवेत् वर्षशतायुश्च सर्वव्याधिविवर्जितः नाम्नां सहस्रमिदम् अंशुमतः पठेत्यः प्रातः शुचिर्नियमवान् सुसमृद्धियुक्तः दूरेण तं परिहरन्ति सदैव रोगा भूताः सुपर्णमिव सर्वमहोरगेन्द्राः इति भविष्यपुराणे सप्तमकल्पे श्रीभगवत्सूर्यस्य सहस्रनाम स्तोत्रम् सम्पूर्णम्।